चलो फिर खाते हैं। खाते नहीं बन रहा है हम लोग को। बारी हुए दे। मोर डिमांड में बात नहीं। मोमोज ला हे 10 रुपये। मोर मम्मी मन अभी तक के नहीं आए हैं। वो तो अच्छा होइस, ओकर सहेली मन इतना अच्छे से मन बर्थडे सेलिब्रेशन कर रही है। देखो बर्थडे बर्थडे मना डरे हन हमन ह। अब बने रहो व्लॉग में, हमन आगे का होही ते का बना खवाई सुमन ह आज हमन ला ते बर्थडे। छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार संगवारी हो, स्वागत है आज के हमर नवा व्लॉग में। कैसे हो आप मन? आशा करत हव सब झन स्वस्थ मस्त कुशल मंगल हो। हमन भी बहुत अच्छा हन। तो संगवारी हो, बर्थडे के पार्ट 1 डल चुके हे मोर बहन के, अउ वो ए वाला हरे बर्थडे के पार्ट 2, जेमे सुमन हमन ला पार्टी देने वाला हे। सुमन ना बर्थडे पार्टी देवा लेगत नया 5 स्टार होटल में। 5 स्टार, 7 स्टार में। वहाँ दे, वो देखथन का का खवाथे पियाथे तेला। देख लेबे। हाँ, कोन कोन जाथे? खुशबू, सुमन, काजल भी जाथे, स्वाति अगवा गे हे, हमन हन जात हन पैदल। पैदल, पैदल। 5 स्टार नया, अतना चीज हे नया। ए, हमारे गाँव में भी नया खुले हे अभी, ओपनिंग में जात हन। हन है उद्घाटन करबो। हाँ, तो चलो संगवारी बने रहो व्लॉग में, आप मन ह का खवाथे तेल देखथन। का खा डारू? हाँ। पेट के भरत ले खाबो का, कैसे है? खाओ ये बताओ। खस्ता बिंदी। एक, दो, तीन, चार। चार प्लेट खस्ता बिंदी। ऑर्डर देवात हेवे हमर गाँव के। निकलत हे संगवारी, हमर खस्ता भेल, हमर गाँव फेमस। 5 स्टार डिश। 7 स्टार के ना, ते कैसे 5 स्टार बोला था, 7 स्टार के फेमस आने वाला है। सर्व होने वाला है हमारे। रेडी हो रहा है। कम डाल देना। खुशबू तो क्या खा रही है? दबेली खा रही है, सबसे अलग। सबसे अलग, सबसे जुदा। हमन एक के गैंग में शामिल हन, चारों झन, पाँच, चार झन तो उनका, चारों झन। लड़की मन लापता हो गए हैं। ले, कुछ मैसेज देना है, दे दे तो लड़की मन ला। मोर लड़की संगवारी मन नहीं है, ते मन ला बतात हूँ, बर्थडे आने वाला है ना सबके। सबके पारी यही का। सबके पारी शुरू हो रहा है। देखा तो इधर भाई, चलो लीजिए अपना अपना। अरे गलत दे दे रहे भैया, तो हुआ। दे दे। ये देखो, आ गया सबके हाथों में। ओकरो देगा। रुक जा, इसने बना। तो सबो झन खाबो। बादल क्या सजा के रखे है। टाइम, ये देखो, दिखा, दिखा थी। ये दबेली। हमार दूसरा ऑर्डर। ऑर्डर। जेला मन खा डरे हे। मैं पिछवा गे हूँ। मोर मिर्ची वाला हे, मन के बिना मिर्ची वाला हे। चलो खाथन संगवारी हो। संगवारी हो दे। मोर डिमांड में बात नहीं। मोमोज ला हे 10 रुपया के तीन ठन भर दे दादा। देखा ले तुमन घर में बना खाओ ती बने। तोला नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले, नहीं मिले। चलो खाते हैं, देखते हैं इसका टेस्ट कैसा होगा। चाट मसाला भी डाले ऊपर से। फूड ब्लॉगर बन जाऊँ क्या आज बार पूरा टेस्ट करके? फूड ब्लॉगिंग में कर। अरे यार, क्या भोजक वाले ही डाल दे है सॉस ला। चटनी मिला के रखे। एवरेज है और खास नहीं है। देखो, परम सिद्ध अधिकार लड़कियों का। पापड़ी मैंने खा। संगवारी हो, ई बस ला रुकत बैठे रहे ना, मन अब्बड़ देर ले दे जावत हे। विदा करत हन, विदा। विदा दे रहा है सब झन मन, विदा दे बर। ये देखो बस में। बाय। ले जा भाई। तो हमन भी अब घर जाबो संगवारी हो, ये रुकत बैठे रहे हन। और अभी जाही चढ़े वाला नहीं दे। चढ़ जल्दी। जल्दी चढ़। टाटा कर ला, टाटा। संगवारी हो, घर आत टाइम रास्ता में बेल पेड़ दिख गे हमन, तो बेल पत्ती तोड़े बर हमन रुक गे हन। अउ मोर दोनों बहिनी मन चल दे हे, अउ मैं अभी एदे जावत हों चढ़ के, थोड़ा सा ऊपर में हे भी, ऊंचाई में। ए, कहाँ रे? हाय, डर्रा गे रेहेंव रे। ये देखो, आधे में चढ़िया ना मन हा, देखाव का, ये मस्त फूल उल फूले, अउ हर तो नहीं। लोकेशन अच्छा है इधर की। अउ ये ह खंडेराव के हे हरे मूर्ति, मतलब मराठा रहते का मन के, अउ एकर घर हरे, देख सकथो, छत्रपति निवास लिखा है। बड़े जन गेट हे, पहली जमाना में ना इहाँ हाथी घोड़ा रहा कथे संगवारी हो, तेकर सेती ना बड़े बड़े गेट हे भी। एक नंबर हे दे। कतना दिन बाद आत हन, लइका रहे तेकर बाद से अभी आज चढ़त हे मैं। लइका रहा नहीं संगवारी हो, तिही डहर म को आज एक खेले नया डंडा पिचरंगा, अउ डोर बंधौला, डोर बंधौला। रोवत ले, इही म रो डरे दान देत ले। तहां दूध भात कहाँ निकरे मन के नया? हाँ, देखो कैसे दिखा है। मस्त, एक नंबर। चल बनत हे। तोड़त हन, देखो मस्त सुंदर सुंदर। संगवारी हो, संझा के टाइम मोर दादी टहले ल गे रिहिस, त ओला फुटू दिख गे रिहिस हे बे, तो तोड़ के ला रिहिस हे। तो मैं सोचेंव कि आज सुमन के बर्थडे स्पेशल फुटू बनाया जाए करके, तो रेसिपी आप मन के साथ शेयर करहूँ संगवारी हो। ओकर साथ में आलू भी सुधारे हों, मिर्ची, प्याज और लहसुन खत्म हो गे रिहिस हे, तो अदरक बस रिहिस, तो ओकर पेस्ट अब एदे स्टार्ट कर चुके हों मैं। सबसे पहली सरसों डाल दे हों और अच्छा तड़कही, ओकर बाद फिर धीरे धीरे सब सामग्री मन ला डालत जबो। फिर डाली प्याज। संगवारी हो, शुभ घड़ी आ गे हे मशरूम डाले के, फुटू डाले के। फुटू डालने का। कन्या को विधि मंडप में ले गए हैं। अब वर पहले से रहता है ना, तो वर है पहले से है वो। अरे, का टिकबे रे टिकान में? कैमरामैन, का टिकहूँ, सोचत हों या का टिकहूँ कहीं। हल्दी मिर्चा टिक देत हो ना, वैल्यू बढ़ जाएगी इनकी। वैल्यू बढ़ी। त बिन हल्दी मिर्चा के खा डरबे का फुटू साग ला, बता। सीक्रेट मसाला डालथों ना मैं। ये हमारा सीक्रेट मसाला। कुछ भी हे फूड ब्लॉगर मन बनाते वीडियो, ते में कही, हाँ, ये हमारा सीक्रेट मसाला। पता नहीं इसे का सीक्रेट मसाला रहते, भगवान जाने। जेला देखा थे, ते मन उसमें कुछ नहीं, ये हमारा सीक्रेट मसाला, ठीक है। और ये हमारा सीक्रेट मास्टर शेफ। छुपा रुस्तम, जिसका टैलेंट कभी कभी देखने को मिलता है। आप लोग बहुत लकी हो कि आपको मेरा हिडन टैलेंट देखने को मिल रहा है, है ना? संगवारी हो, कमेंट करहू का मोला हिंदी में ब्लॉग बनाना चाहिए का? अगर आप मन ह बहुत, मतलब, सब झन के यही राय रही ना कि हिंदी में ब्लॉग बनाओ कहि के, तो मैं जरूर से ट्राई करना चाहत हूँ हिंदी में भी ब्लॉग बनाए के। मतलब, मोला सपोर्ट करथे या फिर ऑडियंस मोला पसंद आथे कि नहीं आथे, देखना चाहत हूँ, तो आप मन कमेंट करहू, ठीक है, कि हिंदी में मोला ब्लॉग बनाना चाहिए या फिर नहीं, ठीक है? जी मैडम जी। छत्तीसगढ़ी वाला तो बनाहूँच मैं ह, नहीं छोड़ो छत्तीसगढ़ के अंदर, लेकिन हिंदी भी ट्राई करना चाहत हूँ। कमेंट करहू, कमेंट, ठीक है? तो संगवारी हो, देखो, रसा वाला बनाओ हमें सब्जी फुटू के, जस्ट मतलब बनने वाला हवे, थोड़ा से वही है, वही ओकर बाद। और काबर की ना मुठिया बनावा संगवारी हो, भात बहुत सारा बच गे रहिस हे आज हमारे बर्थडे सेलिब्रेशन के चक्कर में, तो ओकरे ना मुठिया बनाथे, खइत्ता मत होय कहि के, तो ओकर संग थोड़ा लपेटे बर रस वाला रथे तभे बनथे। तो वैसे कुछ बनाओ, मतलब थोड़ा टमाटर वमाटर ला ज्यादा डाले के कोशिश करके चटनी टाइप के। कैसे लगत हे बताहू कमेंट करके। दिखे में तो अच्छा दिखत हे, अब टेस्ट ह खाए के बाद ही पता चलही। कैसे संगवारी? हैं? खाए में भी अच्छा होना चाहिए, काबर कि हमर घर सब झन ला फुटू बहुत ज्यादा पसंद है। आप मन ला पसंद है कि नहीं, कमेंट में बताओ। और मोर 2 मिनट के रेसिपी है, 5 मिनट में बने हवे संगवारी हो, त कमेंट मत करू 2 मिनट की बना रहे, मतलब कहे रहे हस, और कैसे अतक बेर हो गए कहिके। ठीक है, तो चलो बने रहो आप मन ब्लॉग में। मोर मम्मी मन अभी तक के नहीं आए हैं, वो तो अच्छा होइस, ओकर सहेली मन इतना अच्छे से मन बर्थडे सेलिब्रेशन कर। धनिया पत्ती से गार्निश करत हे। अब लगही लाजवाब। तो संगवारी हो, उम्मीद करत हूँ आज के ब्लॉग आप मन पसंद आइस होही, है ना? तो चैनल में नया हूँ तो चैनल ला सब्सक्राइब कर लू और वीडियो लाइक कर दू। Subscribe the channel, like the video. मिलबो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। दया मया रखे।